रिहन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, रूबी सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो आज हरे तीज त्योहार, एमा बड़े दीदी अउ छोटे बहिनी मन ला गाड़ा गाड़ा बधाई हो। अउ त आज हरे संगवारी हो दूसरा दिन, फरहार के दिन। त मैं बनात हो पूड़ी अउ भजिया, अउ एदे अभी बनात हो संगवारी हो, एमा बनाहूँ ब्रेड टोस के, अउ एदे रोटी बनाहूँ, तेला देखो संगवारी हो। अउ सूजी बना डरे हूँ, अउ अभी रोटी ला बनात हो संगवारी हो। एदे हमर सूजी ह कुछ अइसने बनान संगवारी हो। अउ एती सोहारी तले के बाचे हे, तेला एदे बनावत हन। अउ आप मन काय काय रोटी बनाहो संगवारी हो, जरूर बताहू। अउ एदे ब्रेड ला बनात हन, अउ टोस के बनाहन संगवारी हो, अलवा चलवा कइसने लागथे कहिके। ओकर बाद दीदी मन ला एदे खाए बर बुलाहन, जेमा दीदी हे अउ दीदी के बेटी मन हे। एदे बड़े दीदी मन खावत हे, बड़ी माँ ह तीजा नइ दे रिहिस संगवारी हो, त बड़ी माँ ला तको बलाए रहे हन। अउ एदे दीदी मन काय काय गोठियात हे अउ हाँसत हे। अउ वीडियो में तो आवन नहीं, वायरल कर दिही कहिथे अपन मन के भाषा में संगवारी हो। अउ एदे सोहारी रोटी अउ भजिया बनाए रहे हन। एदे खावत हे एती। हमर भतीजिन मन तको तीजा नइ गे रिहिस संगवारी हो, त वहू मन ला बलाए रहे हन, त वहू मन ह एदे खावत हे। सब झन अपन माँ पापा ला रांध के खाना बनाए बर के के हेबे, तीजा नइ गे हे। अउ सब्जी में संगवारी हो, इड़हर के सब्जी बनाए रहे संगवारी हो खट्टा में। आप मन काय काय साग बनाए रहे हो तेला जरूर बताओ। अउ एदे हमर भतीजिन मन खावत हे, कका के बेटी मन ह, अउ भाभी के बेटी मन ह, हाँ, अउ बड़े दाई मन ह, दीदी मन ह, सब झन खावत हे। एकर बाद ओ पारा के दीदी मन तको आही संगवारी हो, त बने रहो मोर ब्लॉग वीडियो में। अउ एदे दीदी मन खाइस हे त राखी के सेती ब्लाउज पीस देथन संगवारी हो। अउ दीदी मन अपन मन मन के छांट के हेरत हे, अउ काय काय कहत हे संगवारी हो, तेला बने रहो ब्लॉग में। अउ सुनहू हमर दीदी मन काय काय गोठियात हे तेला। अउ एती एदे कका के बेटी ह सब्सक्राइब करो के क्या कैसे कुछ बोलत हे। अउ एदे ओ पारा के मोर सबसे बड़े बाबू के ओकर बेटी मन ह आगे। अउ एदे खावत हे अउ दीदी मन ह अउ भाभी मन ह, भतीजी मन ह, सब झन। एकर बाद हमन हमर घर ले खाए के बाद बड़े बाबू घर जाबो संगवारी हो, जेमा हमर रेणुका ह मत बनाना बुआ वीडियो ला, अइसे कहिके कहत हे। अउ हमर रेणुका घर एक ठन अतना सुंदर फूल फूले हे संगवारी हो, जेमा देखो का फूल हे तेला कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। एकदम सुंदर, मोबाइल में तो ऐसे दिखत हे संगवारी हो, रियल में अउ सामने में वो एकदम सुंदर दिखत हे। अउ हमर बड़े बाबू घर बदक हे संगवारी हो, जेमा हमन ह देखे ला, त एमन ह हमन ला पकड़त हे कि के दे पानी में घुसरे परत हे। अउ काकर, मतलब कोन कोन जानथो एला, तेला जरूर बताहू। अउ एदे इही डाहन बारी डाहन रहिथे संगवारी हो बतख ह, इही डाहन चरत रहिथे, भाजी वाजी मन ला खात रहिथे संगवारी हो। अउ बड़े बाबू घर तो एदे ले, घाव देखा दे, बड़े बाबू खावत हे, अउ मन खाबो। ए पारा के दीदी मन हरे, बड़े दीदी मन ह। अउ काय काय गोठियात हे संगवारी हो, सुनो अउ बने रहो मोर ब्लॉग। कौन सब्जेक्ट अच्छा लगता है? बैगन। हाँ, ये एल्बम में धरा है वो, भाई फोटो है। एल्बम में है, कितने घर में है? दीदी तको एदे सूजी अउ सोहारी अउ भजिया बनाए संगवारी हो। बड़े दीदी मन खाइस हे तहन हमन खान संगवारी हो। अउ एदे बड़े बाबू ह काय काय गोठियात हे दीदी मन सन में, भतीजिन मन तको हे संगवारी हो। अउ एकर बाद जाबो हमर बुआ घर, जेहा हमरे गांव में, मतलब हमर पापा गांव में रहिथे। एदे जावत हन सब झन, हमर फूफू मन ह, फूफू अउ दीदी, बड़े दीदी मन ह, सब झन हमर फूफू घर जाथन खाना खाए बर। अउ एकर एदे नोनी मन ह हाय हेलो कहत हे, वीडियो बनात हन त। अउ तीजा उपास के खाना खाना। एदे हमर फूफू घर जाबो। एदे, ए हरे हमर फूफू घर। अउ ये दे खाना खाए ला बैठे हन संगवारी हो, जेमा हमर फूफू बनाए रहिस हे ठेठरी अउ खुरमी अउ का कथे कटवा अउ भजिया बनाए रहिस संगवारी हो। एकर भैया मन जाथे गणेश भगवान लाए बर अउ काय काय गोठियाथे अपन भांचा सन। एकर बाद हमन सबसे आखिरी में गे हन बड़े बाबू घर, जेमा दीदी मन के संगवारी मन मिलत गिस हे। अउ दीदी मन ह मिल मिल के अपन संगवारी मन सन बहुत ही खुश होवत रहिस संगवारी हो। अउ मोर संगवारी मन तो अपन अपन घर में रहिस हे, मोर संगवारी एको झन नहीं मिलिस संगवारी हो। अउ दीदी मन ह मिलिस हे, त हमन देखत रहे हन। बड़े दीदी मन के स्कूल के संगवारी मन मिले हे, अउ पाँव परत हे अपन संगवारी के मम्मी मन के। अउ दे हमन ह टुकुर टुकुर देखत रहेन संगवारी हो। अभी हमन जात रहेन हमर सबसे बड़े बाबू घर, जे ह ओकर घर हेबे मतलब बस्ती डहान, अउ हमर मन के घर हे भाटापारा डहान। अउ एकर हमर बहिनी के संगवारी मिल गे, जेमा वहू ह स्कूल जात रहिस, तिही वाला संगवारी मिलिस हे। त ये दे हमर फूफू के जय करत हे संगवारी हो, अउ सबो दीदी मन के करत हे। त बने रहो संगवारी हो। ये दे दीदी के अउ कोन संगवारी रिश्तेदार मिल गे, जेमा ओमन फेर पाँव परत हे। दीदी मन के ते इसनेच पूरा रास्ता भर ले एती एकर सन हाथ मिलात रहिस, ओकर सन हाथ मिलात रहिस, बस ओकर संगवारीच मन मिलत रहिस संगवारी हो। अइसने हे दिन ह आहे, जेमा सब दीदी मन ह अपन माँ पापा घर आए हे, अपन सहेली मन सन मिलत हे, देखत हे त बहुत ही खुश हो गे संगवारी हो। ओ कहत हे कि ते कोन गाँव गे हस, कहाँ गे हस, हमन पढ़त रहेन, अइसे कहिके सब झन बतात रहिस संगवारी हो, एके संग रह, अइसे कहिके। एकर बाद हमन पहुँच गेन संगवारी हो, हमर बड़े, सबसे बड़े बाबू घर, जेमा ये दे ओ बैठे हन सब झन, अउ खाना खावत हे बाकी झन मन ह। अउ एकरा संगवारी हो गणेश भगवान बैठारही हमर बड़े बाबू घर। अउ अभी के दिन हे, अउ अभी ये दे दीदी मन खाना खावत हे। अउ ये दे मतलब भैया के ओकर बेटा ह गणपति बप्पा ला लेके लात हे। अउ ये दे भाभी ह पानी ओरछे ल गे रहिस हे, गणेश भगवान ला लइस त। अभी शाम मतलब 4 बजे रहिस संगवारी हो, ततके देर लइस हे गणेश भगवान ला। ओकर बाद पंडित उ आही, तब पूजा करके ओकर स्थान में बैठारही। अउ दीदी मन ह तहान दोना ओना पत्ता उत्ता, आमा पत्ता उ बनात रहिस संगवारी हो। अउ सब झन एदे मस्त खड़े होके देखत रहेन गणेश भगवान ला। तहान का कथे, एक झन बड़े दीदी ह तैयारी करत रहिसे एदे भगवान के स्थापना करे बर, अउ एदे हमर लुभी ह गणपति बप्पा के जय करत रहिसे, अउ एकर दीदी बनात रहिसे उही दे आमा पत्ता के दोना, जेमा हे भगवान ला विराजमान करही तेकर तैयारी करत रहिस। अउ ओकर बाद घर आए के बाद मोर संगवारी आहे, मोर संगवारी घर में मिलिस संगवारी हो, रास्ता में नहीं मिलिस हे। मैं स्कूल, मतलब मोर स्कूल के संगवारी आ रहिस हे। अउ ओकर बाद हमन ह, मोर संगवारी हमर घर आइस त मैं ह ओकर घर जात रहेंव संगवारी हो, अतका घाम में। ओकर बाद ए दे हमर गांव के, मतलब हमर पारा के आंगनबाड़ी, जेमा हमर भतीजिन मन पढ़े ला आए, तेमा हमर लुभी ल देखावत हे, त कहा रे मासी, अइसे करके पूछत हे। अउ ए दे मोर संगवारी ह कपड़ा हेर के आवत हे संगवारी हो। अउ ए हरे दीदी के बेटा घर, जेमा अभी नवा घर बनाए हे, तेला देखे ल जात रहेन संगवारी हो। अउ ए दे ओकर घर कुछ अइसने हे। ओकर बाद दीदी ह सोए रहिस हे, तिहाँ गे रहेन संगवारी हो। त देखाहूँ अउ बने रहू मोर ब्लॉग वीडियो में। अउ अभी ए दे दीदी के बेटा घर, मतलब बहू घर ला देखत हन संगवारी हो, अभी छबाए नइ हे। अउ पहली बार आए रहेंव त देखत रहेंव, अब दीदी घर आ गेन संगवारी हो। दीदी ह सुते, ओकर तबीयत खराब हे ए दे। अउ हमन में बैठ के गोठियात रहे हन। अउ लुभी सन काय काय गोठियात रहिस हे दीदी ह। त बने रहो संगवारी हो मोर ब्लॉग वीडियो में, आखिरी तक देखो, बहुत ही मजा आने वाला है। नहीं, ओकर बाद संगवारी हो, दीदी ह रोटी दिस हे, ठेठरी, खुरमी अउ कटवा नमकीन, तेला खात रहेन बैठ के। ओकर बाद हमन चलात रहेन गाड़ी। त संगवारी हो, मोर नवा ब्लॉग वीडियो ह कइसे लागिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ मोर चैनल म नवा होहू त लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो। मिलहूँ एक ठन अउ नवा वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे संगवारी हो। अउ सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो। अउ मया दुलार बनाए रखहू मोर चैनल लुभी सीजी ब्लॉग में।